बोलिए श्री रामदेव जी भगवान की जय। हाँ भाइयों, बाबा रामदेव जी महाराज बोहिता सेठ ने परचो दियो, आ राम सरोवर तालाब रो निर्माण हुओ। उणे बाद बाबा रामदेव जी महाराज आगे कांई लीला करे है, वा प्रेम रे साथे सुणो। एक समय री बात है, बाबा रामदेव जी महाराज राम सरोवर तालाब री पाळ माथे बैठा हा, कुछ लोग और भी हा, कुछ मंत्रणा करता हा। इतरे मांय एक बणजारे ने आवतो देखियो, जिणे खने बाळद ही। लखी बणजारो लोग कह्या करे, पर लखी बणजारो वो हुवे जिणे खने लाख बळद, लाख पोटिया हुवे। उणो नाम ही, उणे उपाधि थी कि भई वो लखी बणजारो होया करे, कोई नाम नी हुवे लखी बणजारे रो। तो बणजारो आए, रामदेव जी ने नमस्कार की। बाबा रामदेव जी बणजारे ने केवण लागा, अरे बणजारा रे बणजारा, बणजारा रे बणजारा, ओ बिणजारा रे बीरा म्हारा, कठीने हूँ आयो। थारी बाळदड़ी में कांई भरने लायो जियो, बिणजारा रे बीरा म्हारा कठीने हूँ आयो। अर बाळदड़ी में कांई लेने आयो जी, खमा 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 रे कंवरी अजमालरा। बणजारा रे म्हारा हो बिणजारा, बिणजारा रे। हे बाळद में रे कांई तू लायो, लायो। ओ बाळदड़ी में कांई लेने आयो म्हारा बीरा जी, मने साची साची, अरे साचोड़ी तो बात बतावो जी। खमा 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 रे कंवरी अजमालरा, घर अजमल अवतार लियो। खमा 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 रे कंवरी अजमालरा। बोलिए श्री रामदेव जी महाराज की। बाबा रामदेव जी महाराज रे पूछणे बाद बिणजारो मन में आ सोचे है कि ए या तो गांव रा कंवर साहब है या कोई जागीरदार है, है कोई मोटो आदमी। अगर मैं साची बोल दियो कि मैं मिश्री लेन आयो हूं, तो टैक्स रे रूपी, आज रे जमाने में टैक्स कहे सा, उण जमाने में चुंगी कह्या करता कि चुंगी रे वास्ते कहीं न कहीं म्हारे खनूं ले लेला, तो किकर म्हारो धन बचाऊं? लोग अक्सर कर एड़ा आज के चुंगियों छुपाया करे, तो उणसूं देश ने बड़ो भारी नुकसान होया करे है। वो तो थोड़ो राजी हो जाए कि भई मैं म्हारो फायदो कियो, पर देश रो कितो नुकसान हुए, इणे वास्ते वे नी सोचे। पर रामदेव जी ने तो आ चीज लेवणी ही नी, तो ही बाबा रामदेव जी महाराज केवण लागा कि तू कांई लायो जरा बता। तो बिणजारो कांई केवे है, सांभर सूं आयो धणी बाळद भरी रे, सांभर सूं आयो जी। सांभर सूं आयो बाबा बाळद भरी, मेरे बाळद में लूण लेने आयो जी। ओ हुक्म करो तो लूण देऊं रे बाबा, हुक्म करो तो लूण देऊं रे, लूण री बोरी अठे मेलां री। ओ बोलो रामा पीर की जय हो। बणजारो खुशामदी बात करतो वो कहण लागो है, बापजी, मैं वो लायो, लूण लायो हूँ, सांभर सूं आयो हूँ। अगर आपरे चाहिए तो एक आधी बोरी लूण री दे दूं, हुकम करो, उतार दूं एक पोटियो। द्वारका रा नाथ भगवान रामदेव जी घट घट री जाणण वाळा प्रभु कहण लागा, अच्छा, तू लूण लेन आयो है? के हाँ बापजी हो, हाची कहूँ, लूण है, म्हारी आंखियां फूटे झूठ बोलूं तो। रामदेव जी कहे, ठीक है भाई, अगर लायो है तो जा भलांई, कोई बात नी, म्हाने तो कांई चाहिए कोनी, पर एक बात सुण ले बणजारा। कांई? तो जैड़ी थारी भावना एड़ो फल पावे। अरे मार्ग ये सिधारो रे बीरा जावो जियो। अरे जैड़ी थारी भावना तू एड़ो फल पावेला। अरे मार्ग ये सिधारो बीरा जावो जी। खमा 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 रे कंवर अजमाल रा। बोलो रामदेव जी महाराज की जय। हाँ, तो भाइयों, रामदेव जी महाराज कांई कह्यो कि जैड़ी थारी भावना एड़ो फल पावेला। और आदमी री भावना ही पूजी दिया करे भायां। अगर देखो नी, आप सुबह स्नान करते टाइम पाणी माथे में नाखते करें, हरि ओम गंगा गोदावरी। अब गंगा कठे कित्ती आगी है, मगर उण ध्यान आपणो सीधो गंगा जी रे मांय जावे, तो आप आ ई समझो कि आप गंगा में स्नान कर रहे हो। और ध्यान ही सब कुछ, और जो ध्यान में नी समझे, तो सब बात एड़ी हो जा के बस कुछ समझ में नी आवण वाळी। बुद्धि गौतम रो मोटो भाई बुद्धि गौतम रो चेलो बणियो। चेलो बणियो, आ एक दृष्टांत है कथा रे बीच में। चेलो बणियो तो बुद्ध गौतम ने पूछे है कि ज्ञान कांई है? बुद्ध गौतम के हाल बताऊंला। थोड़ी देर एक आदमी आने कह्यो बुद्ध गौतम ने कि भगवान नहीं है। बुद्ध गौतम कह्यो है। अरे बोले भगवान नहीं है। बुद्ध गौतम साहब आप जो कह रहे हो, पर मैं कहूं हूं कि भगवान नहीं है। बुद्ध ने कहा भगवान है, जा ढूंढ, मिलेगा। एक ने आके कहा बुद्ध से कि भगवान है, बुद्ध ने कहा नहीं है। पहले वाले ने कहा था नहीं है, अब वाला कह रहा है, तो बुद्ध कहते नहीं है, तो वो ई गयो परो। तीसरो आयो, बुद्ध ने प्रणाम कर और कुछ बोलण लागो, उणसूं पहला बुद्ध समाधि लगा, ध्यान लगा लियो। ध्यान लगावते ही वो ई आदमी भी ध्यान लगाण बैठ गयो और ध्यान लगान गयो परो। तो अब बुद्ध गौतम रो भाई जो वांरो शिष्य बणियोड़ो है, वो पूछ रियो है कि आपने जो कह्यो कि भगवान है, उठे थे कह दियो नहीं है, जको कह्यो नहीं है, उठे कह दियो है। तो बोले देखो, इणरो अर्थ ओ है कि मैं कह्यो कि नहीं है और वो कह्यो है, तो वो ढूंढेला उणने, और जिणने कह्यो कि नहीं है, मैं कह्यो है, वो भी ढूंढेला, यानी दोनों ही भगवान ने ढूंढता ढूंढता ध्यान में मस्त हो जाला। तीसरो आयो ध्यान लगाड़ो, मने देख स्वयं ध्यान लगान बैठ गयो, तो भगवान है, पर की में है? ध्यान लगावण में। ध्यान री ज बात है। तो बणजारो है, ध्यान में नी समझियो कि भगवान कांई कहवणी चावे है, और कांई कह्यो, जैड़ी थारी भावना एड़ो फल पावेला, मार्ग सिधारो बीरा जाओ। बणजारो नी समझ सकियो, बड़ो राजी हो, मन में विचार करे, ठाकुर साहब मने जावण नो कह दियो है, और अब मैं जाऊं, क्योंकि म्हारो नुकसान बच गयो, नी तो मिश्री री बोरी एक आधी ले लेवता। बड़ो राजी हुओ है, और बहीर हुओ उठूं, बड़ो खुशी हो ने। बणजारो चाल्यो मारग रे, ओ निकलियो गांव सूं बार रे, बीरा आयो गांव सूं बार, ए भाई म्हारा आयो गांव सूं बार। बणजारो चाल्यो आवियो रे, आयो गांव सूं बार रे, बाळ उतारी किया रे रोटला, बाळद उतार ने किया रोटला। ओ मिसरी मांय नोखी रे, बाळद उतार ने किया रोटला। रामदेव जी महाराज की। बणजारो राजी होय और गांव सूं बारे निकलियो और काफी दूर जावण ने बाद में गांव री सीमा खत्म हुई, उणने आगे कुछ ढाणियां नजदीक ही, उण ढाणियां रे खने पड़ाव डालियो और बणजारा रा आदमी पाणी बीजा लाया और बणजारो राजी होने केवे है, आज ठाकुर साहब हूँ झूठ बोलने में केड़ो लारो छुड़ायो। अबे यूं करो भाई, रोटा बणाओ जोरदार और दाल बणाओ और मिश्री नाखो कूट ने चूरमो करो, घी नाखो असली, चिड़िया बुलाओ आंगली में चड़र चड़र करता, एड़ो आप गोल गोल लाडू बणाओ भाइयों। तो अब बणजारा जी लाडू बण रिया है। कवि लिखे है कि गोल गोल जद किया रे रोटला, किया रोटला गोल गोल जद किया। गोल गोल जद किया रोटला, चोखी दाल बणाई। अरे गोल गोल जद किया रोटला, चोखी दाल बणाई। अरे रोटलियां ने कूट ने भाई कियो रे चूरमो, मिसरी माय रळाई। रोटलियां ने कूट कूट ने कियो चूरमो, मिसरी माय रळाई। अब बणजारो बड़े प्रेम सूं राजी होय परो और मिश्री री तैयारी करी, चूरमे री तैयारी करी, मांय मिश्री नाखी और लाडू बणाया। अब सारा बणजारे रा परिवार रा जिता उणरा नौकर चाकर सब भेळा होय बैठ जीमण लागा और एकदम पहलो कवो बणजारे लियो। बणजारो लियो तो कांई हुवे, चूरमो बणाए ने जीमण लागो, तो खारो खारो मूंडो हो गयो जियो, चूरमो बणाए जदे जीमण लागो। बणजारा, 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 हे बणजारा जीमण बैठो बणजारो। ओ चूरमो बणाए जद जीमण बैठो, खारो खारो मूंडो हो गयो जी। खमा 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 रे कंवर अजमाल रा, घरे अजमल अवतार लियो। खमा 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 रे कंवर तपधारी ने। बोलो रामदेव जी महाराज की जय। अब झूठ बोलण वाळो बणजारो चूरमो खावण बैठो। ज्यों चूरमे रो मूंडे में कवो दियो, आख, थू, आख, थू कर थूकण लागो। देखे रे ओ कांई हुयो, मूंडो खारो हो गयो, जहर वे ज्यूं। बणजारो मन में विचार करियो कि मैं नाखी मिश्री और इणरो स्वाद कीकर बदल गयो। अब बणजारा सोच्यो कि शायद भूल रे मांय मैं एक आधी बोरी कोई एड़ी ले आयो हूँ, जका लूण री वेला। खारी खारी लागी सगरी चाखी रे, और खारी रे खारी लागी जदे सगरी चाखी। और मिसरी पलट लूण हो गयो जियो, खमा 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 रे कंवर अजमाल रा। ये खारोड़ी लागी, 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 खारी लागी। जोई जोई धावे ज्यांरे बाबो भेळो आवे, अर पापीड़ों रे नेड़ो कोनी जावे जियो। खमा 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 रे कंवर अजमाल रा, घर अजमल अवतारी दी। खमा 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 ओ रामा पीर ने। बोलो रामदेव जी महाराज की। हाँ, तो कांई वैसा अब खारी लागी तो सगरी चाखी, जित्ती भी बोरी, एक एक बोरी में एक एक कांकरी ले और मूंडे में नाखी, पर सब खारी जहर लूण होगी। लूण सांभर रो, जयपुर रे खने एक सांभर झील है, उण झील रे मांय नमक होया करे, और वो नमक बहुत ही खतरनाक नमक होवे, जिणरो तीजा बीजा बणिया करे। तो वो उण वालो क्यों बणजारे कह्यो तो उठा री हुई। तो देखो भगवान री कुदरत के जठा रो नाम लियो, लूण भी उण जगह रो हुओ। लोग समझे कोनी सा, झूठ बोल जावे, विश्वास नी करे ईश्वर माथे। लोग सौगन खा जाए झूठी। जणा कोर्ट में एक आदमी गयो तो मजिस्ट्रेट कह्यो कि भाई देखो, भगवान ने हाजिर नाजिर जाण ने बोलो कि मैं जो कुछ कहूंला सच कहूंला। पछे कह्यो कि नी, गंगाजल ने माथे उखणाओ सा, हामली पार्टी कह्यो। जणो गंगाजल री शीशी ने माथे में मेली और अब बोल कि जो कुछ भी तू कहवेला जो साच कहूंला। तो उण आदमी सोचियो, मारे माथे गंगाजल मेलियोड़ो है, झूठ बोलूंला तो? पछे विचार करियो कि मैं गंगा में कई बार स्नान करियो, डूबियो तो कोनी। हमा इतनी शीशड़ी मारे माथे में पड़ी, आ मने कौन नी डुबाई? का वो झूठी सौगन गंगा जी री खाई। तो कहण रो मतलब है, जिके लोग एड़ा है जो कोई ईश्वर माथे विश्वास ही नी करे, गंगा में विश्वास नी करे, सिवाय आप रे स्वार्थ रे अलावा दूसरी बात नहीं, एड़ा लोगों ने तो पछे आप जाणो कोई मानवता रहित गिणीजिया करे। तो बणजारो भी उण मोलो हो, समझियो कोनी कि मैं रामदेव जी री सामी झूठ बोलूं हूं। अब बणजारे रे समझ में आई कि जरूर आ गलती म्हारी है। इतने में गांव रा लोग आया, क्यों बणजारो रोवण लागो, जोर सूं रोयो, बाप रे। गांव रा लोगों देखियो कि भाई बणजारो कई बार अठे उतरिया करे है, हमके बार शायद कोई हुणावणी आई, इणो कोई बाप माँ मरगी वेला, तो हालो भाई चलो धीरज बंधावण ने हालां। गांव रा आया कि कोई बात नहीं बणजारा जी, रो मत, बूढ़ा शरीर हा ने पीला पान खिरण ही है। बणजारो के थे बड़ा नवी बात कांई कहो रे, हैं? तो बोले कि थारो बणजारा जी बाप मरियो? अरे के बाप मरे थारो, मारे किने बाप मरियो है, तो पछे रोवे क्यों है? के रोऊं किकर, कांई करूं, मारे कांई समझ में नी आवे। तो बोले क्यों, गेलो हो गयो, थारो माथो खराब हो गयो? अरे गेलो ज्यूं ना तो गेलो ना समझणो, मारी हालत तो एड़ी की मरे जेड़ी। तो बोले भाई मरे जणा आगो जान मरजे, मारे खेत में मरजे, कठे भूत वूत वेला। अरे बोले आ बात नहीं भाई, बणजारो कहण लागो। इण मारवाड़ में कोई म्हारे जादू कर दीनो रे दीनो, ए जादूड़ो कर दीनो दीनो। अरे मिश्री रो लूण कर दीनो रे, मिश्री रो लूण कर दीनो। ओ मिश्री रो लूण बणायो मारा पीरा जी, अरे मरदुरियो तो जादू कोरो जियो। खम्मा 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 रे कंवर अजमाल रा, घर अजमल अवतारी जी। बोलो रामदेव जी महाराज की जय। अरे भाई, थारो मारवाड़ जादू खोरो है। ए थे मोटे मोटे पोतियों वाला, ओंटी ओंटी मूछों वाला, दाढ़ी वाला दिखो हो नी। मारे कोई जादू कर नाख्यो, रुला दियो मने तो। अरे मारी लाखों मण मिश्री सब लूण हो गई, अब मैं कांई करूं रे, यूं करन वो रोण लागी। तो बणजारे रो रोवणो देख गांव रा लोगों कह्यो, एक बात बताऊं थने। के कांई? कि अठों थोड़ी देर पाछो आगे जा, उठे रुणिचो गांव आवे। रुणिचे गांव में बाबो रामदेव जी महाराज एक अवतारी कहीजे है। कि रामदेव जी? बणजारो के कुंवर एक पीले रंग रा कपड़ा पहरियोड़ा वे तो नहीं, माथे में मोर मुकुट, मतलब किलंगियों लागोड़ी और बड़ा ही सुंदर। के हाँ, वे ही तो है रामदेव जी महाराज। तो बणजारो सोचण लागो, है मारा करम उठे तो फूटा है, मैं वांरे आगे झूठ बोलियो, रोयो मारे माईतों ने, मैं कांई करूं मारा राम, यूं कर रोण लागो। तो बणजारो पाछो दौड़तो हुओ और रामदेव जी महाराज रे उठे जावे है। अरे हेलो सांभळो रणुजे रा राजा, राजा, राजा जी। हे मारो हेलो, हेलो सुणजो, सुणजो। अरे हेलो सुणो नी मारो, मारो, रणुजे वाळा पीर मारो हेलो सांभळो। हेलो सांभळो रणुजे रा राजा, अजमाल जी रा बेटा, थे मैणादे रा लाल। सुणो ओ लीले रा असवार मारो हेलो सांभळो ओ जी, जी मारो हेलो सांभळो। बोलो बाबा रामदेव जी महाराज की। हे प्रभु, मारो हेलो सुणो म्हारा धणी। यूं करतो वो रोतो जावे है, नाठो जावे है। तो कवि लिखे, हालत कांई हुई उणी के पगां उलभाणो, बगल में पोतियो, ये दौड़ दौड़्यो बाप जी रे आयो जियो। पगां उलभाणो, बगल में पोतियो, अरे रुणिचे नगरी में आयो जी। खमा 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 वो कंवरी अजमाल रा। बोलो रुणिचा श्याम की जय। हाँ। दौड़तो आए, रामदेव जी महाराज ने हेलो करियो। बाबा रामदेव जी री मेड़ी रे नीचे ऊबो ऊबो आंसू बहावतो बिणजारो कहे, मारो हेलो सुणो, हे बाप जी द्वारका रा नाथ। रामदेव जी महाराज बारे आन केवण लागा, क्यों रोवे बिणजारा, बिणजारा, क्यों आंसू ढळकावे, कुण थने लूट्यो, कुण थने लूट्यो, कुण थने मार्यो, साची बता दे म्हाने बात रे, साची बता बिणजारा रे। बिणजारा, बिणजारा रे, कुण थने लूट्यो? बोले बिणजारो धणिया, खमा खमा आपने, अजमल जी लाल ने, लीले रा असवार ने। बिणजारो आंखियों में आंसू भर रोतो वो कहे, हे खम्मा धणी, द्वारका रा नाथ प्रभु, मारी भूल हुई, मैं बड़ो ही पापी और अभिमानी, अपने मन में कईं ठा कईं ही मैं समझण वालो, भूल करी और आपरे सामी मैं झूठ। कईं झूठ बोलियो भाई तू, आ तो मने बता दे। तो बणजारो केवे है, अरे माळवे सूं आयो, बाळदड़ी भरी थी। माळवे हूं आयो बाळद लेने, और बाळदड़ी में मिसरी लेने आयो जियो। खम्मा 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 रे कंवरी अजमाल रा। हे माळवे हूं आयो, आयो, आयो। ए बाळदड़ी भरी रे बाबा रे बाबा। हे माळवे हूं आयो मैं तो बाळदड़ी भरी थी। अरे बाळदड़ी में, अरे बाळदड़ी में मिसरी लेने आयो जियो। खमा खमा खमा। बोलो रामदेव जी महाराज की जय। तो भाइयां, बणजारो साची बात अब कह रियो। उण टाइम अगर साची कहतो तो कांई बिगड़ जातो, मगर नी, मिनख री आदत हुवे। समझ में आई? लखण खोटा हुवे ने कूटीजे जणो काम आवे। तो अब बणजारो ने तकदीर कूटियो, तो बणजारो के बापजी, हाची बात तो है कि मैं मिश्री लेन आयो थो, आपने लूण बतायो। तो रामदेव जी कह्यो, जेड़ो बतायो जेड़ो थारे हो गयो। तू बतायो जेड़ो हो गयो। क्यों वाली बात है नी, एक आदमी कह्यो कि देखो भाई, थे म्हारा पैसा दे दो। एक दृष्टांत है, थे म्हारा पैसा दे दो, कि पैसा नी देऊं, कि मूं थारी इज्जत ले लेऊं। उण आदमी के म्हारी इज्जत जावे ही कोनी। बोले क्यों? बोले होवे ही कोनी। इज्जत होई तो जाई। तो एड़ा आदमी जिके वे ने, उन्हें सजा मिलनी बहुत जरूरी है। तो रामदेव जी महाराज बणजारे ने कहे, देख बणजारा, अरे साधु संतों हूँ बीरा झूठ नहीं बोलणो, और कूड़ काया रो खोगे जियो, खम्मा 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 रे कंवर अजमलणा। ओ बणजारे री मिश्री पाछी कर दी, अरे रुणिचे रा राजा ने गावां जियो, खम्मा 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 रे कंवर अजमल रा। ओ राम, हे पूरण परमेश्वरा अजमल घर अवतार लियो। ओ लीलूड़े सवार थईने हाथ में भालो लेने हिंदवा हाकता पीर आयो। हे पीर जी, म्हारो बेड़ो लगा दो पार राम। ओ जोई जोई धामे जारे बाबो बेलो आवे। अरे खम्मा खम्मा बापजी ने गावां जियो, खम्मा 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 रे कंवर अजमल रा। माँ म्हने मिल गया रामदेव, और मिट गई तनड़े री पीर। और कलजुग में परछा थोरा जी, धन धन रामा पीर। खम्मा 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 धणिया, रणुजे रा राजा ने खम्मा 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 रे। खम्मा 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 धणिया, रुणिचे रा राजा रे, भगतों रा तारण हारा री। ओ, ऊंच नीच रा भेद हटाया रे, ऊंच नीच रा भेद हटाया ने एकण प्याले पाया जी। ओ, बोलो रामदेव जी महाराज की जय। हाँ, तो अब आपरे सामी एक परचो कहूं हूं, जिको प्रेम सूं सुणो। पांच पीर मक्के मदीने सूं आया। रामदेव जी ने पीर कीकर कया? रामदेव जी ने पीर कीकर कया, आ ईज बात है, क्योंकि हिंदू है नी, वे तो कहवे रामचंद्र जी, जैसे हर देवता री स्तुति है, रामचंद्र भगवान री मैं स्तुति करां नी, उन्होंने कह्या करां, श्री रामचंद्र कृपालु भज मन हरण भव भय दारुणम, नव कंज लोचन कंज मुख कर कंज पद कंदारुणम। कंदर्प अगणित अमित छवि नव नील नीरज सुंदरम, पट पीत मानव तड़ित रुचि सुत नव आ भगवान रामचंद्र जी रो एक छंद है, तुलसीदास जी महाराज कह्यो है, इणमें पूरो तो नहीं कह्यो, दो लैण कही हूं, सिर्फ इण वास्ते कि रामचंद्र जी ने इण प्रकार सूं संबोधित किया है। तो इणी प्रकार सूं सूरदास जी महाराज कह्यो है, भज मन दध सुता पति चरण जासों कटत जन्म मरण खेसरी भय पाए सुमरो। जास जासुत मरण शक्र बाहण कंठ भूषण टूटो भूपर परण। अजामेल गध गीध गणिका कीर निर्भय कर। मतलब कहणो है कि ये सूरदास जी महाराज कृष्ण जी रे विषय में कह्यो। तो अब कृष्ण, राम, कच्छ, मच्छ, शेष, बाराह, नरसिंह एड़ा अवतार हुआ। तो अब रामदेव जी रो अवतार नी गिणे लोग कि भाई 24 अवतारों में कोनी, इण वास्ते अवतार नी गिणिया। तो अवतार नी गिणिया तो पांच पीरों मन में विचार कियो कि हिंदुआं रा 24 पीर तो हुवे कोनी, पीर तो हुवे है मुसलमानां रा, 24 पीर मुसलमानां रा और हिंदुआं रा तो देवता हुवे, जैनों रा तीर्थंकर हुवे, सब 24-24। पर ओ कुण आयो है, कठूं आयो, केड़ो है, पतो लगावणो चाहिए। तो मक्का मदीना वाला पांचों पीर उठूं बहिर हुआ, तो आपरे खुदा ने याद करने बहिर हुआ, हे मालिक परवरदिगार खुदावंद करीम, म्हे भारत री सरजमीन माथे जावां हां, कठे कोई एड़ी खतरनाक बात म्हारे वास्ते नहीं हो जाए। तो आपरे प्रभु ने याद करे, कहण लागा, क्योंकि पीर तो पछे हिंदी उर्दू बोलणिया है जा अरबी बोलणिया है। पीर कहवे है, जबां धुल जाए पहले नाम जब अल्लाह का निकले, तो उसके बाद कलमा रसूलुल्लाह का निकले। सुबह से उठकर जुबां से ये काम लेता हूँ कि बाद मौला के मोहम्मद का नाम लेता हूँ। इण तरह सूं पांचों पीर आपरे मन में नमाज आदि पढ़ी और खुदा ने मनाए और हिंदुस्तान री धरती रे वास्ते रवाना हुआ। और चादरड़ी माथे बैठ पीरां मंत्र बोल्यो और चादर उढ़वा लादी दियो। खम्मा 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 रे कंवर अजमाल रा। चादरड़ी उढ़वा लागी रे लागी। रणुजा गाँव में आई चादर। रणुजा गाँव में आई रे चादर, चादर। ओ पांच पीर जदे रणुजे आया, अरे प्रभु जी सूं मिलवने आया जी। खम्मा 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 रे कंवर अजमाल रा। बोलो रामदेव जी महाराज की जय। पांचों पीर एक चादर माथे उड़ता हुआ रुणेचे आया। चादर माथे आवता पीरों ने देख लोग चक्कर में पड़ गया, रे ए केड़ा मिनख है, आसमान में उड़ता जावे। और उण टाइम कोई हवाई जहाजां विधि नहीं भाया, ए अब हुई हवाई जहाजां विधि। तो पांचों पीरों ने उड़ता देख्या, लोग अचंभे में पड़िया। पांचों पीर आ धरती रे माथे उतरिया और रामदेव जी महाराज भी सामी जाय हाथ जोड़ने कहण लागा, अरे किण रे धरती हूँ थे आया म्हारा बाप जी, और आगे रे कठीने रे थाने जाणो दियो। किण रे धरती हूँ थे आया म्हारा बाप जी, आगे कठीने थाने जाणो दियो। खमा खमा। रे कंवरी अजमाल रा। बोलो रामदेव जी महाराज की जय। किण धरती हूँ आया पीर जी और आप किण सूं मिलणी चाहो हो? बाबा रामदेव जी महाराज यूं फरमायो, किण सूं मिलणी चाहो थे? और बड़ा ही पराक्रमी हो आप, चादर माथे उड़ता आया। वाह, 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 जरूर कोई मालिक रा प्यारा हो, पूग्योड़ा पीर हो आप। पांचों पीर कह्यो, भाई, आ मालिक री कृपा है कि वो इतनी म्हारी मदद करी और मक्के मदीने सूं मने अठे तक पुगाया। मगर मैं एक एड़े आदमी हूँ मिलणी चाहूँ हाँ, जिणरो नाम रामदेव है। हैं? रामदेव जी सूं मिलण आया? कुण बोलियो? स्वार्थियो सुथार, रामदेव जी रो दोस्त, जो उठे घोड़ो चराया करतो। उण कह्यो कि रामदेव जी तो ए है, बाबा रामदेव जी तो ए ऊभा है। बोले, अच्छा, ए है रामदेव। इतनी आवाज सुणते ही स्वार्थियो मन में घबरायो और सीधो आपरी माँ खने जाने कहण लागो, हे माँ, देख तो सही के कांई हुओ। स्वार्थियो कहे, अरे पांच पीर जी मक्के सूं रे आया, म्हारा बाप जी तो बन में एकला जियो, पांच पीर जी मक्के सूं रे आया। हो पीर आया, ओ पांच पीर जी मक्के सूं रे आया, म्हारा बाप जी तो अरे अंदाता बन में एकला जियो। खम्मा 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 रे कंवरी अजमाल रा, ए खम्मा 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 रे कंवर तपधारी, थारी जुगड़े में ज्योति, जुगड़े में जोत सवाई जी। खम्मा खम्मा ओ कंवरी अजमाल रा। हे माता, पांच पीर आया है मक्के मदीने वाला और रामदेव जी जंगल में एकला है। हो सके पीरों हूँ लड़ाई हो गई तो रामदेव जी महाराज ने मार खावणी पड़ेला और कई ठा पीर जान सूं भी मार डालेला। और म्हारो वो दोस्त रामदेव, मैं उणनी मदद करनी चाहूँ, यानी बहुत भोळो भगत सा। वो विचार करे कि म्हारो दोस्त है, वो आ नी समझतो कि ईश्वर है, ए भगवान है। आ उणने मन में नी थी, मित्रता खरी ही। और मित्र रो साथ मित्र देवे, दोस्त रो साथ दोस्त दे, तो ही तो काम रा है, नी तो कांई काम रा। जिण प्रकार एक दूहे में कह्यो है कि मरे सूम जजमान, मरे अड़जाणा टट्टू, मरे करकस्या नार, मरे वे खसम निकट्टू। पुत्र वही मर जाए जो कुल में दाग लगावे, तो मित्र वही मर जाए अड़े पे काम ना आवे। अन्यायी राजा मरे, उनके मरे ना रोइए, बेताल कहे सुन विक्रम, इतने मरे तब सुख की नींद। देखो भाइयों, कितनी अच्छी बात कही है। मित्र रो प्रेम केड़ो होणो चाहिए, घर में संतान, बेटो सुपात्र होणो चाहिए, मित्र सुपात्र होणो चाहिए। ए मतलब देखो, भजन में, कीर्तन में, बाणी में कहीं न कहीं सीखण ने मिले और देश रो कल्याण करने वास्ते संत लोग भजन, बाणी, कीर्तन, कथाओं कहन गया है। तो रामदेव जी महाराज रो दोस्त वो स्वार्थियो सुथार मित्रता ने मानतो जणो के म्हारे रामदेव जी ने मार देला। हे माँ, माँ तू म्हारे साथे हाल, एक मोटी लकड़ी ले ले और पांचों ही पीरों रे खोपड़ी भोंगण ले जाए, धड़िंद धड़िंद माथे रो के मालूपो बणाय दूं, तू हाल म्हारे साथे। माँ मन में विचार करियो कि रामदेव जी तो राजपूत है और राजपूतों रे काम ही लड़ाई टंटों रो ही थे और वांरे बोलणिया सतरा घणा ही, पर मैं विधवा हूँ, म्हारो एक ही बेटो है, ओ अगर मारीज गयो तो मैं कठा री भी नहीं रहूंला। आ विचार कर और माँ आपरे बेटे ने झूंपड़े में ले गई और कह के ले आ मोंय आ, थने लकड़ी दूं। यूं कर ज्यूं स्वार्थियो मोंय लकड़ी लेवणे बड़ियो, माता दरवाजो बंद कर आडो लगा दियो, हांकळ लगाए बैठ गई। स्वार्थियो कह रे, माँ, माँ, ओ गजब कर दी, आडो खोल, आडो खोल, माँ, आडो खोल। म्हारा रामदेव जी ने वे मारेला अर मैं मांय बैठो हूँ, माँ, माँ, म्हारे मित्र री दोस्त री मदद करने वास्ते मने जावण दे। माँ आडो नी खोलियो। स्वार्थियो सुथार मन में कहे, हे प्रभु, मैं थारी सहायता नी कर सकियो, क्यों नी मौत आ जावे, मर क्यों नी जाऊं। इत्तो कहवते कांई वे है, खा गयो कालो नाग, इण सारथिये ने खा गयो कालो नाग। खा गयो रे। खा गयो कालो नाग, इण सारथिये ने खा गयो कालो नाग। केवे सारथ सुण म्हारी मावड़ी, ए आडो खोल रे, हे माँ म्हने खा गयो कालो कालो नाग। खा गयो कालो नाग, सारथिये ने खा गयो कालो नाग। हे माँ, आडो खोल दे माँ, म्हारी माँ, माँ। माँ आडो खोलियो तो कांई देखे, बेटो पड़ियो धरती रे माथे, मूंडे सूं आवे झाग, सारो बदन पीळो पड़ी गयो। मूंडे में आवे झाग, सारथिये ने खा गयो कालो नाग। अब छाती कूटे माँ, छाती कूटे मावड़ी, माथे री लटियां तोड़े। छाती कूटे दुखिया मावड़ी। और माथे री लटियां तोड़े। और बोलण लागी, फूट गया म्हारा भाग रे, खा गयो कालो नाग। स्वार्थी ने कालो सर्प काटते ही माँ रे मन रे मांय भी बड़ो दुख हुओ। क्यों माँ, भाइयों, माँ कांई वे है, 9 महीना पेट में राखे है, आपरे खून रे द्वारा ही पुत्र ने जन्म देवे है, सारो अंश माँ रो उण बेटे रे शरीर में होया करे। तो ज्यूं ही स्वार्थी ने कालो सांप खायो और माँ रे हृदय में आग सी लागी, तातड़ियां तड़कण लागी और माँ दरवाजो खोलियो तो कांई देखे, उणरो बेटो धरती माथे पड़ियो है। बेटे ने इण प्रकार सूं देख और माँ एकदम छाती कूटण लागी, रोती हुई बोली, बेटा, अरे बेटा, थने कांई हो गयो रे? अर थारे मूंडे झाग क्यों आवे? अर थारे पग में खून क्यों निकलोड़ो है? मरियोड़े बेटे ने देख माँ छाती कूटती हुई रोई और केवण लागी, हे भगवान, अरे भाग फूट गया, और छोड़ गयो म्हारा लाल रे, छोड़ गयो म्हारो। मैं तो जाण्यो बेटा थारो ब्याव करूंला, घर में दुल्हन आसी, मारा पग दबासी, थारी संतान री मैं दादी बण जाती, पर मनड़े री मन में रहगी रे। मारा राम छोड़ गयो, मुख मोड़ गयो, दुखिया कर गयो मायने रे। इण प्रकार सूं माँ रोवे है और उणने मुंडे सूं एक आवाज निकली। मैं सुणियो है कि बाबो रामदेव जी अवतारी है, अवतारी हो। रामदेव धणी मारी, रामदेव जी बाबा मारो हेलो सांभळो, मरियोड़ो लाल जी वावरो। भैरू ने मार ने धरती ने तारी बाबा, भैरू ने मारण वाला हेलो सांभळो। सच्चे मन री पुकार सुणते ही रामदेव जी महाराज उठे प्रगट हुआ। बुढ़िया आपरे बेटे री लाश माथे बैठी रोवती ही। रामदेव जी महाराज कह्यो, माँ। का वा बूढ़ी डोकरी चमक उठी। माँ? बोले, हाँ माँ। वो कह्यो, माँ? अरे माँ कुण केवे मने? मैं किणी माँ नहीं हूँ। अरे माता केवणियो मारो छोड़ गयो रे, और धरती पे बेटो मारो सूतो जियो। खम्मा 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 रे कंवरी अजमाल रा। माँ केवणियो मारो लाल मर गयो, अब कुण मने माँ के बतलावे रे मावड़ी के कुण बतलावे। ए रणुजे वाला, वाला रे, रणुजे वाला। ओ खम्मा, खम्मा, खम्मा रे कंवरी अजमाल रा, घरे अजमल अवतारी जी, निगणी खम्मा रे रामा पीर जी। बोलो रामदेव जी महाराज की जय। रामदेव जी कहे, माता, मैं रामदेव, तू मारे तरफ देख, मुंडो फेर ने देख। तो माँ देखियो, तो रामदेव जी ने देख बड़ी प्रसन्न हुई और कहण लागी, धणी, हे बाबा, हे रुणिचा रा राजा, अरे देख, देख, थारो साथी ओ मरियोड़ो पड़ियो, इने कालो नाग खा गयो है और मर गयो है। रामदेव जी कहे, माँ, मारो साथी मने छोड़ ने जा नी सके, वो मरियो नहीं है माँ, हेलो कर, ओ जागेला अबार। माँ कहे, बेटा, मरियोड़ा ही कदी जागिया है रे, के तू आवाज दे। तो स्वार्थी री माँ दुखी दिल सूं रोती आवाज हूँ के, बेटा रे, लाल मारा रे, लाल रोवे थारी जामण माँ। अरे उठ जा रे, रोवे, रोवे जामण माय बुलावे रामा पीर। उठने खड़ो हो जा रे मारा बीर। स्वार्थ उठियो नहीं। माँ घणी पुकारी, आवाज दी, नहीं उठियो। रामदेव जी बोलण लागा, माँ, वो म्हारे सूं रूठ गयो है नी, क्यों मैं उणने कोई काम नहीं भळायो। तो रामदेव जी महाराज आसमान री तरफ यूं देखियो, प्रभु री आंख आसमान रे गगन ने छेदती हुई ज्यूं पार कर रही हो, इण प्रकार रो दृश्य दिखतो हो। भगवान केवण लागा, काल देवता, स्वार्थ रा प्राण पाछा लौटा दो, पाछा लौटा दो। तो केवण रे बाद में थोड़ी देर में कांई देखे माँ, स्वार्थ रो पग हिलतो नजर आयो। देखता ही देखता स्वार्थ ऊभो हुओ, खम्मा खम्मा करवा लागो, रुणिचे रे राजा री खम्मा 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 रे। हाँ राम जी, मुर्दे ने जिंदो कियो, मुर्दे ने जिंदो कियो, मरियोड़ो लाल जीवाय दियो। मरियोड़ो लाल जीवायो। भगतों रे कारण प्रभु दौड़्यो रे आयो। मरियोड़ो लाल जीवायो रे, मरियोड़ो लाल जीवायो। बोलो रामदेव जी महाराज की जय। आ शक्ति रामदेव जी में, मुर्दों में भी जान घालण वाळा प्रभु रामदेव जी। मुर्दे ने जीवतो कर दियो प्रभु। स्वार्थियो उठियो, आळस मरोड़ ने उठ ने केवण लागो, हे धणी द्वारका रा नाथ, आज तो नींद घणी आ गई थी। रामदेव जी कह रहे, नींद कोनी आई। तो के तू खुदागंज गियोड़ो तो, यानी तू मर गयो तो। मैं थने जीवतो कियो। रामदेव जी मन ही मन में कह्यो, सुणाने नी कह्यो। अब रामदेव जी पांचों पीरों रे खने आए और पांचों पीरों ने केवे, बाप जी हुक्म करो। पांच पीर कह रे, भाई थे कठे गया परा था? बोले, मैं थोड़े काम गयो थो, आयो हूँ। पांचों पीर दातुन करिया, जमीन में रोपिया और पांच पीपली लगा दी। पांच पीपली ने देख रामदेव जी महाराज केवण लागा, पीर जी, आ पांच पीपली आप दातुन नी लगाई, जाळ ले दातुन नी? बोले, हाँ। तो बड़ा चमत्कारी हो आप, वाह वाह, चालो म्हारे घरे, भोजन कराऊं आपने। पांचों पीरों ने रामदेव जी घरे ले गया, ऊंचे आसण माथे बैठाय और केवण लागा, अरे आज री रसोई पीरां म्हारे घर जीमूं, हुक्म करो तो लाऊं जियो, खम्मा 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 रे कंवरी अजमाल रा। ओ थारी रे रसोई रामा मैं कोनी जीमूंला, कटोरा मकेरे मांगे भूल्या जी। खम्मा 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 रे कंवरी अजमाल रा। म्हारा कटोरा मक्के में भूल गया भाई, इण वास्ते म्हे म्हारा बर्तन हुवे तो ईज भोजन करिया करां। रामदेव जी कह्यो, महाराज, राम रहीम में भेद मत समझो, हिंदू मुसलमानों रा भेद हटाय एक ही साथे जीमो। के नहीं भाई, म्हारा बर्तनों रो नेम है। रामदेव जी कहे, म्हारो ही नेम है, म्हे आयोड़ा साधुओं ने भूखा नी जावण दिया करां। थारा कटोरा चाहिए नी, आ जावेला। पांच पीर मन में विचार करे, आई कठों, वे तो मक्के मदीने में पड़िया है। तो बैठा बैठा बाप जी बांखड़ली पसारी, अरे मक्के सूं कटोरा बाबो लाया दियो। पांच पीर बोलण लागा, तू तो पीरां रो पीर म्हारा पीरा जी, हिंदू ने मुसलमान धावेला दियो। परचा दिया ने बाबो पीर केवायो, राम रणुजे वाळो पीर जी जी। खमा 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 रे कंवरी अजमाल रा। हे परचा दिया और पीर केवायो और बण गयो। बाबा री, जय बाबा री, ओ जय बाबा री, जय बाबा री, बाबा थारी जय बोलांगा, बाबा थारी जय बोलांगा, बाबा थारी जय बोलांगा, बाबा थारी जय बोलांगा, जय बोलांगा, जय बोलांगा, जय बोलांगा।